के कोशिश करब जैसा हूँ सनी के कोनो गीत मार्केट में भैया हम होते ही जमाना के लइका बानी यही समय गाओ तरी लेकिन एगो तरीका से अपन गीत के प्रस्तुति होता अच्छा अच्छा गीत गावल जा रहल बा और वो सब वही गीत के बजावत नहीं जब मार्केट में तहलका मचावत है जौना में केगो दोस्ती नाम रहे एमे कितना लोग दोस्ती गाना सुन ले बट अगर हम ये गीत गाई तो केहू कही कि भिखारी ठाकुर बाबा के पद से अलगा बानी ये तो वैसे नहीं गीत तमाम एगो हम गीत गौले रही देवीय गीत में अरे कि हमारा बकरी पाया आज की रखी बनवली आज की उनका की सुखी रखी कि जे बजनम वाली माई हमने के गीत कोनो ऐसा नहीं के पंकज भैया कि लोग उंगली उठा दी ठीक बात सही को में एगो गलती हो गई तू माफ रहे लेकिन प्रतिशत ढेर रहो तो सही बात एगो आई जोन हमने के बाबा वो गीत गावत रही जो ना चीज की बेटी बेचवा वही से रिलेटेड एगो गीत रही हमरा देवीय गीत खाती बाबू सी कलन सी सर ना सी चाहे हाफ नोट पढ़ा लो 5 से हाफ नोट पढ़ा लो 5.5 कलो सी हो गई ना ना माने 5 रहल ना ठीक है तमाम माता बहन गार्जियन लोग बैठल बा बाबा गबले रही समाज में वहां के वो किताब बा बेटी बेचवा के नाम से तमाम किस्म के प्रताड़ना होता तमाम किस्म के बात होता बेटी के नाम पे लेकिन वही में आजकल के समाज में ऐसे लोग बाटे जो बेटी के जन्म दिहल चाहता बेटी और बेटा में कोनो फर्क नहीं के जौना बेटी जो नाम करे तरी से ये देश के हमरा बुझाता कि 28 गो राज्य होई तब 5-6 जगह पर तो महिला मुख्यमंत्री बानी फिलहाल में देश के राष्ट्रपति भी महिला बानी तो बेटी हमने के कोनो तरीका से कम नहीं की कम होइजे से बाड़ी से जहां दहेज के बात आ जाता तो हमें बेटी बोझ हो जाते यही परिवार में एगो माई के सामने पति पत्नी गईल बा और माई से कुछ के ना पंकज भैया माई से आग्रह करते कि हे मैया रानी हमरा के सब चीज भरल बा एगो बेटी दे दे तो कि बेटी के कन्यादान ऐसा महापुण्य के काम करके अपन जीवन सार्थक बना लेते मंच के सामने माता बहन बानी जो सबके प्रणाम रही कौन तरीका से वो जोड़ी माई के सामने का नहीं हो रहा करता भैया अरे की जैसे की दिहाल माई अरे की जैसे की दिहाल माई आज हमारा कुल के हो दिया नवा एगो बेटियों दे दे आखिर बेटी काहे खाती मांगता वो परिवार बेटी काहे खाती मांगता ऐसे कि करे खाती कन्या धनवा कि एगो बेटियों दे दे तू आजकल तो बेटी जन्मावले इतना बड़ा पाप लोग समझता उहे पाप हमनी के नानी समझ ले रही नानी माई के ना माई के कहब तो फिर घबरा जाए नानी समझ ले रही शशि भैया तो हमनी के माई के जन्म ना भई रही और जब माई के जन्म ना भई रही तो सनी कहां से थे के गीत गाई कि हमनी के यारी बचपन के हाँ यारी कि यारी छुटिया बोले जब माई हमार जन्म ना दे रही तो के गीत गाई ऐसे बेटी के जन्मावल जरूरी बा बेटी पैदा हुई तबे हमनी लड़का IAS PCS DM कलेक्टर बेटी के गर्भ से पैदा हुई तो बेटी के जन्म देवे बकाया बाबू भैया अरे की जैसे की दिहाल माई
कि जैसे की दिहल फूल के दिया एक बेटियों दे दे जैसे की दिहल फूल के दिया एक बेटियों गोदे खातिर जैसे की दिहल जैसे की दिहल फूल के दिया एक बेटियों दे जैसे की दिहल फूल के दिया एक बेटियों गोदे खातिर कन्या एक औरत कहती है कि हे मैया रानी परिवार में कोनो चीज के कमी नहीं है अगर कमी बात एगो मात्र बेटी की बेटी बिना घर सुना लागता सब चीज भरल बा कौना भाव में कहता अन धन से भरल सकल भावनवा बेटी बिनु उदास बा हमरो अंगना मन में सपना देखले बनी कि बेटी रही त अपना बेटी के खूब सजाई थी बेटी बिना घर के श्रृंगार पूरा ना होला धाई धाई खेलत खूब आंगन सलवा एक बेटियों दे धाई धाई खेलत खूब आंगन सलवा भैया हो विजय से अरे कि ये गो बेटी